मुड़मा पद्दन ती बरचका एंग्है धरम अगुवा दादस और हेद्दे गेच्छन ती बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन, छोटे छोटे एंग्है ख़द्दय, होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। तो इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही इन्ना स्टार पत्रिका हूँ हेलरकन और इन्ना धर्म गही हूँ नलख नना लगेन। और इन्ना चाला आयो ती, चाला आयो सचमुच नू इन्ना नमन इन्ना ई सरना झंडन ती एखना नना लगी। सरना झंडा के रूप नू इन्ना की होरमर गे एड़पा एड़पा नू इन्ना चाला आयो धर्मे बाबस इन्ना अपन रूपन एरा लगे और सच्चाई एन्दरा हिके और असत्य एन्दरा हिके अदिन इन्ना आयो दिम तेंगा लगी रई। और सत्य डहरे नू कालू आलेरिन जलूर आयो इन्ना साथ चिओ। तो इन्ना एंग्है आयो बाबा भाई बहिन जितना हूँ इन्ना बरचका रअदय, नाम इन्ना आयो बाबा अगर धर्म करमन बलदत, तो नाम इन्ना एन्ने सभा नू बरअर की, नाम इन्ना छोटे छोटे जे ख़द्दय इन्ना डांस के रूप नू इन्ना एदा लगनय, अदिन हूँ एरर की नाम सिखरोत। बाप इन्ना एम जनम चिचका रअदम और एकासे इन्ना दुलार बलर ती पोसकत। आ ख़द्दय दिम इन्ना चाला आयो नू महाबन इन्ना बढ़बआ लगनय। बअर की नाम इन्ना बढ़िया से अपन दिमाग नू ओक्तोत और इन्ना चाला आयो नू इन्ना बढ़िया सेवा पूजा ननोत। तो इन्ना नम्है चितरंजन दादस और सुखराम दादस यूट्यूब के माध्यम थ्रू देश परदेश नू पूरा विश्व नू नम्है आदिवासी कुँड़ुख़य जितना हूँ रअनय आदिवासी नू जितना हूँ इन्ना 32 जनजाति बरनय और होरमय इन्ना यूट्यूब चैनल एन एरर की और अपन लगनय अन्नु अपन जिया नू मानिम ना सोचअर की मोबाइल नू एरर की ना झंडा गड़ी ननर की सेवा पूजा नना लगनय। तो नाम इन्ना नम्है मझी नू इसन बहुत जोर से इन्ना प्रचार प्रसार मना लगी रई। तो एंग्है आयो बाबा होरमारिन बओन इन्ना होरमी पद्दा नू होरमय इन्ना ओन्टे ओन्टे इन्ना और होरमय इन्ना जगे और अगुवाई नने होरमी पद्दा नू, काहे कि ओन्टे अगुवा ती इन्ना नम्है समाज मल ख़ोंड़रओ, चितरंजन दादस ती हूँ मल ख़ोंड़रओ, एंगन ती हूँ मल ख़ोंड़रओ। इन्ना नाम बढ़िया से इन्ना होरमत इन्ना अपन अपन पद्दा नू अगुवाई ननोत। तो इन्ना बढ़िया से इन्ना नम्है ख़द्द ख़र्रय हूँ सिखोर पढ़ाई लिखाई के साथ साथ नू। और अगर इन्ना नाम होरमी पद्दा नू ननोत, तो इन्ना नम्है अगुवर हूँ इन्ना नलख नना गे खुशी लग्गो कि मानिम इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा, ई आध्यात्मिक मंच सही नू इन्ना चाला आयो चाल चिआ लगी रई। और इन्ना होरमी पद्दा नू आयो जगबआ लगी रई, बअर की नम्है अगुवर हूँ बढ़िया से इन्ना खुश मनर की आगे तरा और इन्ना नलख नना गे आरिन हूँ इन्ना बढ़िया लग्गो। तो इन्ना नम्है जितना भी आगे आदिवासी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू और एम्है आयो बाबा, भाई बहिन, अज्जु इज्जु, अम्बे कला, बारी सरना झंडन दव लेखा सेवा पूजा ननोत, और जितना ही ना दुख तकलीफ बरओ, अदिन नाम इन्ना आयो हेद्दे दिम तेंगोत। भगत भगतैन ती कोहा इन्ना, एन्दरा इन्ना भगत आयो बाबा ती कोहा इन्ना एन्दरा हूँ मल्ला। अगर इन्ना आयो बाबा इन्ना नमन बढ़िया से ध्यान चिओर, तो मानिम इन्ना नम्है दुख तकलीफ इन्ना ता कोटि, ता कोटि मनो।